अरे सर, बैठे का रे? अरे आज चल देते हैं ट्यूशन। हाँ। और काली पिक्चर देखे जाबो। पक्का जाओ पिक्चर। मैं अंदर भी डाला सर। आवा न साले हो, आवा, आवा। बैठन का गुरुजी? बैठा ना, बैठा ना। प्रणाम गुरुजी। खुश रहो, खुश रहो। या का हे बे, कैसन टाइम करथा? अरे गुरुजी, हमर साइकिल में कोन तीन ठा खीला ठोंक दे रहिस हे। तो बनवा का था ना अभी हमन। ऐसे? हाँ, पंचर हो गे रहिस हे। क्या पंचर उंचर बोलत हा तुमन ह गा? ऐ, चलो काली के होमवर्क कर रहे थे, दे रहे थे, निकालो चलो। होमवर्क करके आया आज? नहीं, मैं नहीं करे, ते करे। दिखाओ बे तुम होमवर्क ला। सर, होमवर्क करके नहीं लाए सर। महू नहीं लाए। काबर बे? मोर आइटम के बर्थडे रहिस ना सर, त ओह नो! मनावत रहे। साले मजनू कहीं के। अब तैं बे? अरे सर, एखर आइटम के बर्थडे रहिस त मही सामान ला लाए हूँ सर, जाए हूँ सर। साले मजनू हुआ। त मारथस कार सर तुम? गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड साले मन आए, पढ़ाई लिखाई छोड़ के साले मन आए। ओ सर, मार, मार। तुम्हार 2 महीना हो गए ना, कहाँ है तुम्हार मन के 2 महीने की फीस है? कहाँ है? ओ, सर, मोर आइटम के बर्थडे ही बताया ना। तेने साले! तोर कहाँ है? जोर, जोर से ओ सर, वो पिछले हफ्ते मोर आइटम के बर्थडे रहिस। साले मन आए। कैसे मारथा सर तहूँ? एकदम मारथा काली मैं तुहर मन के फीस लाके दे दूँ, हाँ, नहीं तो तुहर घर में जाके चेता दूँ मैं। हाँ, लाके दे देबो। लाके दे देबो, लाके दे देबो। और बाकी लइका मन काबर नहीं बे? 2 दिन हो गए। तो मैं सर घूमे बर गे। कहाँ, कहाँ घूमे गे? ओ सर, टेटको कले ना, अपन आइटम वाला धर के भोरम देव घुमा ले गे हे। बाकी दूसरा मन कहाँ गे? समारू बुधारू अपन आइटम ला धर के पिक्चर देखाए बर लेगे। अच्छा, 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 अच्छा। वही रतन टाकीज बेमेतरा के। अच्छा, वही वाले ना? हाँ। तुमन काबर आवे? तुमन ला चल देना रहिस ना? हमन काली जाबो ना गुरुजी। हाँ, का के आज अगर हमन जाते हैं तब तोर पूरा कक्षा खाली हो जाती। ऐसे? हाँ, तेखर सेती हमन हाँ, हाँ। काली जाबो। काली जाबो सर, काली। काली जाबो ना सर। भगा, भगा, साले, भगा। अरे। भगा, भगा। साले, पढ़ना लिखना कुछ है नहीं है, साले मन जबरन की हाजिरी साले मन। हैं? कुर्सी गरम कर ला साले मन। होमवर्क करे ना, फीस पटा साले मन, गर्लफ्रेंड करके पिक्चर देखे के साले पॉकेट मन है। अब आ साले आइटम वाइटम के बात करत हे साले, कल तो आवन दे बाकी झन मन ला।